आगे बस कलाकारी करना हे अउ धंधा मोर दुकान संभालना हे। अच्छा, तो शादी वादी करे के विचार नहीं हे का आप मन के? शादी वादी कैसे नहीं करबे भैया? कि खोज के रखे हो कि पहली ले कि अब खोजे बर जाहू? सब थोड़ी बता डालो। तोर पैरी के रुनझुन में मोर बसे हे परान रे। मोर मृगनयनी, मोर मनमोहनी, तैं ह रूपवती चंदा मोर रानी। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा। गोरी कर डारे मोला दीवाना तैं, खनका के चूरी कंगना तैं। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमर मन के यही प्रयास हे कि छत्तीसगढ़ के जतक भी लोक गायक हे, लोक कलाकार हे, एकर मन से निरंतर गोठ बात करत रथन, ओकर से जानकारी लेत रथन कि कला के अलावा अपन जीवन यापन के लिए का काम करथे, ये सारा चीज आप मन ला जानकारी देवत रथन। तो संगवारी हो, हमर चैनल ला आप मन अपन मया दुलार बनाए रखो। तो संगवारी हो, आज हमन ऐसे कलाकार से गोठ बात करे रहन जो रंग सरोवर के जाने माने गायक हे, भाई हे, जेकर से आज हमन गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के अलावा अपन जीवन यापन के लिए का काम करथे, ये सारा चीज आप मन ला जानकारी देबो। अरे हो, देर न करते हुए भाई से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि, तो सबसे पहले भाई आप मन ला तो जय जोहार हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप सब ला सादर प्रणाम हे संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। मैं हा कोई इंटरव्यू दे के लायक तो नहीं हूँ, फिर भी भैया आए हे तो सादर आभार हे, साधुवाद हे। कोशिश करथों कुछ बताए के, गोठिया के आप सबके साथ। तो सबसे पहले भाई आप मन के तो परिचय बताते हमर संगवारी मन ला कि आप मन के का नाम हे अउ माता पिता के का नाम हे, एला बताते हो। मोर नाम हे देवेंद्र कुमार पटेल। मोर पिताजी के नाम हे श्रीमान फत्तेलाल पटेल जी, मोर माता जी के नाम हे श्रीमती नर्मदा बाई पटेल। तो भाई सबसे पहले ये बताते हो कि अभी रहना कहाँ होथे आप मन के? मोर रहना, मोर जन्मभूमि, मोर कर्मभूमि, मोर गांव उपरवारा, जो नवा रायपुर के पास में, नवा रायपुर में ही पड़थे, वही रहना होथे, वही मोर जन्म होए। अच्छा, जन्म तिथि के बात करन भाई, तो अपन के जन्म तिथि कब के हरे, एला बताते हो? मोर जन्म तिथि हे 1 अगस्त 1999 के। अच्छा भाई, पढ़ाई के बात करन तो पढ़ाई कहाँ तक हे, एला भी बताते हो? पढ़ाई के साथ तो अच्छा खासा लड़ाई हो गे रहिसे। पढ़ाई के साथ कोई रिश्ता नहीं रहिसे। तभो ले लड़ झगड़ के 12वीं तक पढ़े हूँ। कैसे टाइप के लड़ाई झगड़ा होए, एला भी बताते हो? मतलब, इंटरेस्ट पढ़े में ज्यादा नहीं रहिसे। कलाकारी के पीछे ज्यादा रहिसे। कलाकारी के पीछे में ज्यादा इंटरेस्ट रहिसे। अच्छा। और प्लस परिस्थिति भी ऐसे रहिसे कि कलाकारी में ज्यादा ध्यान चल दिस, पढ़े में ज्यादा ध्यान ही नहीं गिसे। अच्छा। हाँ। भाई, कलाकारी के अलावा का काम करथे, एला भी हमर संगवारी मन ला बताते हो। कलाकारी के अलावा मोर दुकान हे, गांव में किराना दुकान हे, ओला चलाथों। बाजार चौक में किराना दुकान रखे हूँ, 4-5 साल हो गए, वो चलाथों। अच्छा भाई, ये बताते हो, कलाकारी के लगाव कैसे, इस कलाकारी के पीछे में कैसे आओ, एला बताते हो हमर संगवारी मन ला। कलाकारी हा मोर जिंदगी में तो ऐसे वरदान बरोबर आहे। काबर मोर ऐसे कोई सोच नहीं रहिसे कि मैं हा गायक बनहूँ या गाना गाहूँ या कुछ बजाहूँ। बस ऐसे रहिस कि आज से 5 साल पहले हमर गांव में रामलीला के रिहर्सल चलत रहिसे, तेमा मैं हा रिहर्सल ला देखे बर गे रहेंव। त हमर गांव के सियान हे, रामायण मंडली वाला हे, जय ठाकुर देव मानस परिवार के, तो ओमा के जो चाचा हे अउ एक झन भैया हे अमित साहू जी, तो ओ ह मोला बोलिस कि रामलीला में आहू का, हारमोनियम बजाबे का, सीखबे का के। तो मैं हा वही में गे हूँ, हारमोनियम सीखूँ के शुरू में गे हूँ। ओकर बाद गे हूँ, जैसे एक आध दो प्रोग्राम हारमोनियम गे हूँ, फिर कोरस करे ल धरे हूँ। फिर ओमन ला लगिस कि मोर आवाज ह गायकी के लिए अच्छा हे, फिर वही से गाना गाए के इंटरेस्ट शुरू होइस हे, फिर चलत सफर हे अभी तक। के साल गे रहो जब आप मन हा लीला मंच में गे रहो, मतलब रामायण के जो रिहर्सल होत रहिस हे लीला के, वो के साल के रहो आप मन? आज से अब 5 साल पहले लेबे तो 20 साल के रहे हूँ। अच्छा। हाँ, 20 साल के रहे हूँ। रामलीला में सुरसा के रोल भी करे हूँ। तो भाई ये बताते हो, जैसे कलाकारी क्षेत्र में पापा वापा या तो दादा परदादा मन भी जुड़े रहिस का? हाँ, पापा तो नहीं रहिस हे, लेकिन मोर दादा हा पुराना बजकरी रहिस हे। राम सत्ता में रामायण वगैरह में जाए, राम सत्ता में ढोलक बजाए मोर दादाजी ह। अच्छा। हाँ। तो भाई, आप मन ला हमन ह वीडियो में देखत रहथन, यूट्यूब में, इंस्टाग्राम वगैरह में देखत रहथन, आप मन रंग सरोवर में जाथो, आप मन के आवाज भी जबरदस्त है। तो आप मन के रंग सरोवर में वो संस्था में कैसे टाइप के गे हो, मैं काकर माध्यम से गे हो, एला बताते हो? रंग सरोवर के बात है त फिर मैं तो कभी सोचे नहीं रहे हूँ कि मोला ओतेक बड़े संस्था में मौका मिले। काबर जब मैं रंग सरोवर के प्रोग्राम देखे हूँ, तब मैं संगीत के कुछ नहीं जानत रहे हूँ और मैं यहाँ तक कुछ नहीं सोचे रहे हूँ कि मोला ओतेक बड़ संस्था में जगह मिल सकथे। फिर एक दिन मोला कोपरा में एक झन भैया है रंग सरोवर के पुराना ढोलक वाला दीपक भैया, वो भैया जी के माध्यम से मोला कॉल आइस हे कि आप रंग सरोवर में जाहू का करके। फिर गे हूँ, ऑडिशन दिला हूँ सर के पास। फिर ऐसे तैसे रंग सरोवर के सफर शुरू होइस हे। अच्छा। हाँ। तो भाई, एक आध ठो हमर संगवारी मन ला रंग सरोवर के गाना सुनाते हो, जो बहुत चलथे, आप मन ला जो अच्छा लगत होही, सबसे ज्यादा अच्छा लगथे, एला भी सुनाते हमर संगवारी मन ला। ऐसे तो रंग सरोवर के सबो गाना अच्छा है और आदरणीय भूपेंद्र साहू सर के लिखे हुए और संयोजे हुए संगीत हा हीने के लायक एक ठो भी नहीं है, सब सुंदर ही सुंदर है। फिर भी एक ठो गीत सुना देता हूँ आप सब ला गा के। ये गोरी कर डारे मोला दीवाना तैं, गोरी कर डारे मोला दीवाना तैं, खनका के चूरी कंगना तैं, खनका के चूरी कंगना तैं, छनकाबे झन तैं पैरी, छनकाबे झन तैं पैरी, दीवाना तोर मर जाही ना, दीवाना तोर मर जाही ना, दीवाना तोर मर जाही ना। हाँ भाई, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। तो आशा करथों कि हमर संगवारी मन ला भी जबरदस्त लगही। भाई, जैसे आप मन गाना गाए बर सीखे हो, तो एकर आधार, एकर गुरु कोन ला मानथो आप मन? मोर संगीत के सफर में तो कई झन गुरु है। सबले पहले बोलौं त मोला संगीत के लाइन में लवैया है अमित साहू जी। ओकर बाद बहुत से ऐसे हावे जेकर से मैं सीखे हूँ, आदरणीय कोमल साहू जी, मनीष ध्रुव जी, बहुत। ओकर बाद अभी रंग सरोवर में जैसे गे हूँ, तो जैसे बारीकी सीखे ल मिलिस मोला, ऐसे तो अज्ञान हूँ मैं संगीत के मामला में, लेकिन भूपेंद्र साहू जी के माध्यम से बहुत कुछ सीखे ल मिलिस। अच्छा, जब आप मन संगीत के क्षेत्र में आ हो, तो मेहनत कतना करे हो आप मन, स्ट्रगल कतना करे हो यहाँ तक पहुँचे बर, एला हमर संगवारी दर्शक मन ला बताते हो। स्ट्रगल के बात है त आजकल हर क्षेत्र में स्ट्रगल करे ल पड़थे। जेन क्षेत्र में सफलता चाहिए, वो क्षेत्र में मेहनत करे ल पड़थे। और मेहनत करे बिना तो कुछ नहीं मिले। करे हूँ महूँ मेहनत, और मेहनत के साथ साथ सपोर्ट के भी बहुत जरूरत पड़थे। तो सबसे ज्यादा सपोर्ट काकर रहथे घर में? घर में तो ऐसे मोर माँ पापा, मोर बहन, सब झन के सपोर्ट रहथे। काबर ओकर मन के सपोर्ट के बिना मैं कुछ नहीं कर सकते हूँ आज के डेट में। और घर के बाद कोनो सपोर्ट कहबे तो मोर रामायण टीम के मोर भाई मन हे, और खासकर मोर गांव उपरवारा के सबो जनता मन मोला बहुत मया करथे, बहुत सपोर्ट करथे। ओकर मन के सपोर्ट से ही मैं आगे बढ़े हूँ। तो भाई, आप मन कला के क्षेत्र में आ हो, त आप मन ह कुछ गाना वगैरह भी लिखे हो का आप मन ह? हाँ, लिखे हूँ, एक दो गीत लिखे हूँ। और वो रिकॉर्डिंग वगैरह होए कि नहीं होए? हो हे, वो रिकॉर्डिंग होए, और वो गीत ह अभी अभी, मतलब, ये अगस्त में रिलीज होए रहिसे। 1 लाख प्लस व्यू गे हे, और वो सीजी वाईनेट छत्तीसगढ़ चैनल में आहे। अच्छा, आठ ठो गाना ला सुनाते हो हमर संगवारी मन ला। तो वो गीत ला सुना देथन, वो गीत के बोल हे मोर सजनी करके। तो आवो वो गीत ला सुनाथन। मोर मृग नयनी, मोर मन मोहनी, मोर मृग नयनी, मोर मन मोहनी, तैं ह रूपवती चंदा मोर रानी, मोर सजनी है, मोर सजनी, तोर कान के झूर, खोपा मोंगरा के फूल, तोर कान के झूर, खोपा मोंगरा के फूल, तोर होठ हवय लाली लाली, मोर सजनी है, मोर सजनी। वाह भाई, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। तो आप मन ला, संस्था के बात करन तो संस्था में अभी कौन सा संस्था से जात हो आप मन? अभी हाल ही में रंग सरोवर जात रहे हों, अभी तो अब सीजन खतम हो गए है, तो अभी रामायण टीम में चलत है। रामायण मंडली के बात करन तो अब रामायण मंडली का नाम से चलथे आप मन के? रामायण मंडली हमर चलथे जय ठाकुर देव मानस परिवार उपरवारा। मन रामायण में जाथो तो एक आध ठोक हमर संगवारी मन ला रामायण के गीत भजन अगर सुनाते हो। भजन हिंदी? आप मन के ऊपर है। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, मन मेरे शिव की महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर शिव मेरी पूजा। वाह भाई, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। तो भाई, हमर संगवारी मन ला एक आध ठोक रंग सरोवर के गाना एक आध ठोक अउ सुनाते हो हमर संगवारी मन ला, जो आप मन ला बहुत अच्छा लगथे, सबसे गाथो तो कौन से गाना अच्छा लगथे, तेला भी सुनाते हो। जी, मोला मोर सबसे दिल के करीब गीत है तोर पैरी के रुनझुन में, तो वही गीत ला सुनाता हूँ। तोर पैरी के रुनझुन में मोर बसे परान रे। तोर पैरी के रुनझुन में मोर बसे परान रे। बाजे रुमुक झुमुक गोरी मोर, ओ बाजे रुमुक झुमुक गोरी मोर, ले डारे मोर जान रे। हो बाजे रुमुक झुमुक गोरी मोर, ले डारे मोर जान रे। खोर गली में तोर रूप के सुन के गोरी बतिया, आगी लगथे तन बदन में, जरथे मोरे छतिया। खोर गली में तोर रूप के सुन के गोरी बतिया, आगी लगथे तन बदन में, जरथे मोरे छतिया। ढांक ले मुँह गोरी लुगरा के अछरा, ढांक ले मुँह गोरी लुगरा के अछरा, डोले झन ककरो ईमान रे। मन मया मा डोला के गोरी मोर, मन मया मा डोला के गोरी मोर, ले डारे मोर जान रे। हो मन मया मा डोला के गोरी मोर, ले डारे मोर जान रे। वाह भाई, क्या बात है आप मन के आवाज। और जो रचनाकार है भूपेंद्र साहू, ओकर भी रचनाकारी भी गजब के है, जो दिल ला छू लेथे वो गाना आप मन गाओ, सुनाओ हमर संगवारी मन ला। तो भाई, आगे का करना चाहते हो, एला हमर संगवारी मन ला बताते हो। अब आगे बस कलाकारी करना है और धंधा मोर दुकान संभालना है। अच्छा। तो शादी वादी करे के विचार नहीं है का आप मन के? शादी वादी कैसे नहीं करबे भैया? शादी अलग बात है, वो कलाकारी अलग बात है। शादी करबो भाई, काबर नहीं करबो शादी। तो भाई, आप मन शादी कब करत हो? अब शादी हमर घर के मन हा, माँ बाबू मन बोलत कि यही साल, आने वाला साल में करबो, ऐसे कहिके। लगत है कि आने वाला साल में मड़वा गड़ जाही। अच्छा। हाँ। त लड़की खोज के रखे हो कि पहली ले कि अब खोजे बर जाहू? सब थोड़ी बता दे, कुछ तो प्रश्न रहन देगा। ओला नहीं बता सकों, वो पर्सनल चीज है। युवक मन अभी जैसे कलाकारी के क्षेत्र में आवत है, हाँ। या तो कलाकारी अभी अभी चालू करे है, हाँ। ओमन ला ऐसे का संदेश देना चाहो? मोर तो एक ही ठन बात रही, अनुभव, जैसे मोर अनुभव है ते हिसाब से कि कलाकारी क्षेत्र बहुत अच्छा क्षेत्र है। आप लगन लगा के काम करो, एमा भी अपन लाइफ बनाए जा सकथे, अपन जिंदगी बनाए जा सकथे। तो कलाकारी एक पूजा घलो हरे अउ कर्म पूजा भी हरे। तो भाई, एकाध ठो जाति बिराती हमर संगवारी मन ल एकाध ठो गाना वगैरह सुनाते हो। आज से 3 साल पहली मोर एक ठो जस गीत आए रहिसे, मोर चोला तरस गे दाई, तो वो गीत ला मैं गाना गा चाहत हूँ। सुनाते हमर संगवारी मन ला। जी। मोर चोला तरस गे दाई, तोर चेहरा देखे बर, तोर अंगना म रख ले दाई, मोला पहरा राखे बर, तोर अंगना म रख ले दाई, मोला पहरा राखे बर। वाह भाई, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। ये गाना ल कौन लिखे रहिस आप मन जब जस गीत गावत हो? ये गाना ला पोखराज साहू जी भैया लिखे रहिसे, अउ मैं ह गाए रहे हूँ, अउ मीच ह एमा एक्टिंग कर रहे हूँ, खोरवा के रोल हावे एमा। हाँ। कौन सा यूट्यूब में डला है ये? ये ह सुंदरानी चैनल में डला है। अच्छा। हाँ, ओमा टाइटल है मोर चोला तरस गे दाई। अच्छा। तो संगवारी हो, हमर भाई से गोठ बात करें तो हमर इंटरव्यू कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहो भाई? आप भैया जी के चैनल सीजी योगेंद्र साहू ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और जितना हो सके शेयर करो। भैया जी बहुत अच्छा है, जो मोर जैसे छोटे से छोटे कलाकार मन के जाके इंटरव्यू करथे, ओमन ला आगे बढ़ाए के प्रयास करथे, कोशिश करथे। तो ये जैसे हमन ला आगे बढ़ाए के प्रयास करथे, तैसे आप भैया जी के चैनल ला आगे बढ़ाओ। बस यही आप सबसे निवेदन है। धन्यवाद। धन्यवाद भाई, जो हमन ला समय देव। तो संगवारी, हमर भाई जी से गोठ बात करेन देवेन पटेल से। तो वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ, अउ अपन के मया दुलार जरूर बनाए रखो। तो अगला कलाकार से हमन जल्दी से मिलबो, ओकर से निरंतर गोठ बात करत रहबो। तब तक ले इंटरव्यू ल ही विराम देते हुए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।